निमित्तेती जे अत सुंदर असो कार्यक्रम आयोजित करेम आये छ, हमार अनिल भ्या, विनोद भ्या, गोपाल भ्या, आता आई हुये सबन ज्ञानी मंडळी, खरोखरच एक आनंदेर सोहळा, आनंदेर उत्सव आपण ई दरवर्षी साजरो करते आरेचा। मने कंती जत्रा कौतुक कर, अभिनंदन कर, वत्रा कमी छ। याडी जगदंबा जगद्गुरु सेवालाल महाराज ये निमित्तेती आपण जे सबन गोर छा, ये गोरेपर आशीर्वाद असोच बणा रख। दरवर्षी कार्यक्रम जे छ मोठे उत्साहेती, मोठे आनंदेती साजरो वेतो र। अस म प्रभु चरणी प्रार्थना करू छू। बोलो सेवालाल महाराज की जय। हेलो। जगदंबे माता की जय। अर्जी मारी हो सेवालाल, विनंती मारी हो। ओ अर्जी मारी हो। विनंती मारी हो। ओ कुकरण गाव म काई कळेनी। वा, वा। बोबडी वाणी मारी वळेनी। बोल, बोल। हिम्मत मन तारे हो। वा रे भाई। विनंती मारी हो। ए बाल गोपालेन साई तू वेस, बाल गोपालेन साई तू वेस, सेरे जीवनेम प्रेम भर देस। सेरे जीवनेम प्रेम भर देस। वा, वा, वा। अरे झोळी भर मारी हो। विनंती मारी हो। हो। सेवालाल महाराजेन हाक मारा, याडी जगदंबान हाक मारा की आपणे समाजेर जे छ ई उन्नती वेते र, आपणे महाराज लोक जे छ, महाराज मंडळी जे छ ई ज्ञान देते र, समाजेर प्रगती वेताणी जे छ, आपणे समाजेर प्रत्येक घटक जे छ ई उचकू जाय। हा, हा। एर सारू आपण प्रयत्न करते रिया। वा रे वा। राजेश महाराज, एरांगेर महाराज, हा, फार मस्त भजन बोलो। हा। फार मस्त उदाहरण दिनो। अरे कुण दारो वाली जगेम मारो भिया रे। वा रे भाई। तो किरदार बदलेलो चिंताल बाणी रे। बोल, बोल। आपणे वड्यांगा उदाहरण छ। आपण मंडळी जे छा। वा रे वा। आपण देखाचा, आपण कन थोडशेक जरी काही संपत्ती जमा वेगी, आपण घर जरी बांध लिदे, हा, तो आपण जे छ 10 लोकून केशिवाय आपण गमेनी। हा रे। आपणो विनोद भाई देखो। नत्तूसिंगजी चव्हाण एनूर समिती जिलकरीन 51 रुपया बहुमान होयर बद्दल धन्यवाद। हमारा विनोद भैया, विनोद महाराज ओर समिती 51 रुपया बहुमान मळेर सरा धन्यवाद। अरे कुण दारो वाली जगेम मारो भिया रे। वा रे भाई। लोकून केशिवाय जे छ आपणो मन भरायनी। हमारा विनोद भ्या देखो, हमारा सगुणाताई चंद्रपुरीती आईच, ओर वतीती लांबेती आईच, ओर सारू ओर कौतुक 51 रुपया बहुमान देनी, ओर सारू धन्यवाद। विनोद नाईक एर सामती 500 रुपया झील करीन बहुमान मळोच, ओरो धन्यवाद। जवाहर राठोड एर सामती 100 रुपया बहुमान मळो, ओरी धन्यवाद। दिलीप राठोड सामती 100 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। अकलवाळो भेनोई तुका सोय परत आवगो रे बापू, 100 रुपया मळे बहुमान, धन्यवाद। एके वडीती तो विनोद भ्या, एके वडीती तो डिझेलेर व्यवस्था वेगीच। देखू तो दुसरे भजनेम जायेर भचक काई जोको। ई देख आज रे तो भा। सुरेश कारभारी, विनोद महाराजेर मोटो भाई। सुरेश कारभारी, हमार विनोद भ्यार मोटो भाई, एर सामती 51 रुपया बहुमान मळो, ओर सारू धन्यवाद। तो म ई केरो तो की आपण घर बणा नाकाचा, घर बणा शिवाय 10 मनक्यान के शिवाय जे छ आपण मन भरायनी। देखो, आपण कने उदाहरण छ। हा। आपणे गामेम उदाहरण छ की आपणो विनोद भ्या छ आवडा भला घर बणा मेलो छ। हा। आवडा भला घर बणार बादम भी उमन म जे छ, वन कनाई बोलतू देखो कोनी छू। की भ्या म आवडा घर बणा नाको। हा। भ्या म मारा अतरा आवडी मोठ हाटेल खोल नाको, आबे ताणी कोनी को, आबे जना वाटेती आय जना ओर हाटेल दिकाय। हा। आबे जना घर आय जना ओर आवडा भला घर दिकायो। पण आपण जे छ, आपण नानक्यासो जरी घर बणा नाके, तो 10 मनक्यान के शिवाय जे छ, आपण गमेनी। हा। आणि एकांदी मनक्या जर आपण घर देखेन जर ना आयो, तो ओर जे छ मने माई, आपण जे छ कमीत कमी मिना, 12 मिना जे छ पेटेम रीस रकाडाचा भ्यार। हा। आणि ओरे उदाहरण केवाचू। अरे केर बेटा छ, केर बोडी। बोल पिला बोल। केर बेटा छ, केर बोडी। ओ भाई बोल, बोल ना। नाती पोतेर लागी गोडी। आहा, हो। ई दुनिया भारी रंगी मारो पिया रे, मारो पिया रे मारा। अरे भाई। बाबा लोगो की हमारे विनोद भ्या गाम घर बनाना के बादम जर आपण घरे कोई देखे ना आय नी तो आपण 12 महिना रिसावचा। हनुस हमारे घरे बाजूम, गामेर बाजूम एक घर बंधायो। एके मजलार घर बंधायो, सारी गामेन बलायो। हा। एकच ओर वासुन जे छ, ओर घर देखेन गुरुजी कोनी आयो, गुरुजी। हा, वो गामे मायरो गुरुजी कोनी आयो, 12 महिना रिसान बेटो। हा। की म आवडा घर बांधो, घर बांधेर बादम सबन वास्तुन बलायो। पण गुरुजी, तू मार घर देखेन आयो कोनी करतानी 12 महिना ओती बोलो कोनी, 12 महिना। एक दन गुरुजी वन मळो की तू घर बणा मेलो छी, तू माती बोलतो कोनी, काय वात छ? तो कलागो, तू मार घर देखेन आयो कोनी, मार वास्तु पूजान आयो कोनी। जना एक दन गुरुजीन लेगो, ओर घर लेगो, घर ले जार बादम वन घरे माईर जे छ, ई दे कला मार असो बणाय, वसो बणाय। हे मजला तो नच र, ई विनोद भ्या दी तिसरो मजला चढारो छ, वो तो मजला नच र, वो घरे माई जे छ, जतानी गुरुजी कच, अरे बाप रे, तार तो घर मस्त बणा मेलो छ कलागो। घरेम काय छ? नकाशा छ। हा। नकाशा कशेर छ? जगेर छ। जगेर नकाशाम भारत कत छ? तो ऊ कच की भारत देख, आवडा को भारत दिखावच कलागो नकाशा पर। भारत छ, बेन भारतेम महाराष्ट्र कत छ? तो उजी ओर पेक्षा नानक छ कलागो ए नकाशाम। महाराष्ट्र छ, महाराष्ट्र दिखावो तो ना, महाराष्ट्र आवडा को छ, बेन वाशिम जिल्लाम तार घर छ, वाशिम जिल्ला कत छ? तो वाशिम जिल्ला एकदम नकाशा, जगेर नकाशाम वाशिम जिल्ला दिखायच नी। बेन वाशिम जिल्ला ही काईतरी दिखावो दुर्बीनेती, तो आपणो गाम जे छ, अडगाम कत छ, परजना कत छ, भाऊ, ऊ जे छ नी दुर्बीनेती जरी देखे तरी दिखाय नी। आपणो गाम दिखाय नी, वो जगेर नकाशा पर जर गाम दिखातो कोनी वे, जिल्ला कोनी दिखातो वे, महाराष्ट्र राज्य कोनी दिखातो वे, तो आपण जे छ, घर जे छ, जगेर भड्यांग जे छ, ओर शून्य किंमत छ। जगेर भड्यांग जे छ, जग खूप मोठो छ। करतानी आपण जे छ, आपण घरेर काही प्रॉपर्टी छ, आपण शिक्षण महत्व देणो, आपण प्रॉपर्टीन जे छ, फार अधिक महत्व देन चायनी। अरे कुण तारो वाली। अरे हत्ती। ध्यानी मंडळी, सबन आपण कौटुंबिक छा, सबन नातेवाईक छा। आपण राजेश महाराजेरज मन खरोखर उदाहरण पटगो की जे छ जकोण पिसा सार छ, जे छ जकोण नातो जे टिकच, वो पिसा कर टिकच। महाराज सत्य बोलन चलगो महाराज की पिसा शिवाय जे छ, पिसा पर दुनिया चालरी छ, पिसाती नातो तुटरे छ। ई राजेश महाराज जे छ आता अबाल सत्य बोलन चलगो, सत्य। हा। उदाहरण को? हा। उदाहरण को अनिल भ्या? उदाहरण को की अब जे छ आबे आबे ताणी, परगाळे ताणी, आबे आबे ताणी जे छ म दर साल मार पाच गणगोतेन जे छ नी, दर साल पाच गणगोतेन जन 50,000। बी बियाणो, पेरणी, एर आवगरी आवगी की 50,000। अनिल भ्या, उजी दुसरो आवा, उजी वन 50,000। उजी कोई जरी आपण कनेर जरी आवगो तो ल बापू तार पेरणीर काढेर छ क मन 75,000, ल बापू 75,000। दरवर्षी आते ते रे विनोद भ्या। हाव। दरवर्षी आवा, पिसा ले जावा। कोई कोई तो केद ट्रान्सफर कर द राजू, ट्रान्सफर मार दू। आपकाण जे छ, केना को छोरीर वाया वेगो। हा। आपकाण मको छोरीर वाया वेगो, आपकाण काई जमेनी। दर 2 दनेमा, 3 दनेमा फोन करेवाळ, अब मिना सवा मिना कंती फोन कोनी किदे छ रे भ्या। कत छी, काई छी, खादो छी क पिदो छी, मिना सवा मिना कंती जे छ, फोनी कोनी किदे छ, पुचरे ही कोनी छ। करताणी हमार राजेश महाराज जे छ, वो बरोबर केनगो। अरे कुण तारो वाली जागे मारो। मतलब सारू शेत रोवा। वा, वा, वा। आम्हाला उदाहरण देतो, उच्च की मतलब सारू शेत रोवा। मतलब सारू शेत रोवा। वा भाई, वा, वा। शेत जीवे पर जीव लगावा। हा। केरो पीरालाला से वात तो खुली रे। वा रे वा। नलिनी नाईक, ओर सामुती 100 रुपया। बस, अतराच? हा, 100 रुपया बक्षीस दिनी छ, धन्यवाद। जयाबाई, लक्ष्मीबाई, हेनूर सामुती 100 रुपया। दोई भेताणी 100 रुपया दिनी छ माऊली हो। तमेन देव पाव। रामकृष्ण भ्या जाधव, ओनूर सामुती। रामकृष्ण भ्या जाधव, जमगो काई भ्यारा? इनूर सामुती 51 रुपया बहुमान मळो छ, धन्यवाद। अरे कुण तारो वाली जागे मामा। बोलो सेवालाल महाराज की। धन्यवाद नाईक साहेब, आपणो अभिनंदन। सेवेताणी नाईक साहेब सारू एक वेळा जोर से के साथ टाळी बजाओ। आयोजक मंडळी मन वतेतीच हात वताळ देनी ती, थांब रे बापू तू। हा, हमारे नाईक साहेबेरो परिचय आदरणीय गुरुमाऊली पीरालालजी महाराजेर सुपुत्र आणि खरोखर आपणे वडिलेरो वारसा व समोर लेजारे छ। वडील एक शिक्षक रेताणी समाजे पर समाज प्रबोधन किदे, आचे आचे गीत लखताणी आपणे ताणू दिने आणि ऊ आज वंदुरो जे सुपुत्र छ, ई खूप मोठो अधिकारी छ, मुख्य अभियंता इलेक्ट्रिक डिपार्टमेंट माई छ, तरी वेळे माईती वेळ काढताणी वो सुंदर असे विषय दिने। करताणी हमारे राजू भाऊ सारू एक शेर देर छ, फूलों की तरह तू उमलते रहना, फूलों की तरह तू उमलते रहना, कांटों का कभी नाम ना हो। अरे लग जाए तुम्हें उम्र हमारी, राजू भाऊ, तुम्हारे जीवन में कभी शाम ना हो, तुम्हारे जीवन में कभी शाम ना हो। जय सेवालाल। भ्या, तो म ई चौथो साल छ आपण सबन वेताणी कार्यक्रम कररेचा, म्हणजे विनोद भ्या कोनी, अनिल भ्या कोनी, हमारा गोपाल भ्या कोनी, सबन आता आई हुई मंडळी जे छ, ई सबन मंडळी वो कार्यक्रम माई मोठे उत्साहेती, मोठे आनंदेती सहभागी वच। मन असं वाटतं ई छ की चौथो वर्ष आपण आता ई साजरो कररेचा, तो हमारा नानक्या माटेर खूप आग्रह की भिया तू आज जे छ स्टेजे पर केच नाक की अगले पाचवे साल, पाचवे साल म्हणजे महत्व रच, तो पाचवे सालेर कार्यक्रम जे छ आपण दरवर्षी जत नेरेन करते ते, जरी रवी भ्या करो तर रवी भ्यान सहावे सालेन चान्स दिया आपण, तो पाचव्या वर्षीर कार्यक्रम जे छ आपण नेरेन करिया आणि तम मन होकार देव आस म तमेन विनंती करू छु।